बस बिहारी हंस हमेशा, रसे हम रंगदार हैं, हम बिहार है रे बउआ, हम बिहार हैं। पगला ऐसन काहेल कर रहल हो जी? अरे पिछले बार कवि सम्मेलन होले ने, वह बतिया याद आ गए। ऐसे न हंसी के बात बोल रहे कि एकदम हमरा भी गुदगुदी हो गलो चाहिए पीते पीते, कैसे तो गिरलो रे। ताज जहिया से हंसिया अलो है। अरे आज फिर दैनिक जागरण के यह हंसी के ठहाका गांधी मैदान में लगे वाला है, नवादा में गांधी स्कूलवा के मैदानवा में अदिया जब पढ़ रहे तो हमरा हंसी आ गई। आज फिर सब 6 बजे से गुदगुदे थी वहां, वह गुदगुदिया हमरा बढ़ गए। अब देखो बहुत बड़का बड़का कवि आ रहा है, एगो कवि हखी नीलोत्पल मिर्नाल, तो हम उनकर फैन हिए। बस बिहारी हंस हमेशा, रसे हम रंगदार हैं, हम बिहार है रे भैया, हम बिहार है रे बउआ, हम बिहार हैं, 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 हैं। डॉक्टर सरिता शर्मा, अशोक चारण, स्वयं श्रीवास्तव, डॉक्टर तिस्या श्री और एगो हथिन अमित शुक्ला। एकरा में कोई तोरा देश प्रेम के भाव जगा देथु, तो कोई एकदम क्रांति वाला बीज बो देथुन, तो कोई भक्ति भावना में सराबोर कर देथु, और कोई हंसा हंसा के लोटपोट करा देथु। यानी 6-6 गो आ रही थी ना, सोच लो कितना हंसई थी गुदगुदई थी। तो आहो 6 बजे गांधी स्कूल नवादा के मैदान में आई दैनिक जागरण के तरफ से हो रहे, जे देश में सबसे ज्यादा पढ़ा जाए वाला अखबार है दैनिक जागरण, ओकरे तरफ से कवि सम्मेलन के आयोजन कैल गेले। एक तरह से कहो तो हम तोहरा न्योता दे रही है, आहो तुम्हारी इंतजार रहते, वहां आहो गुदगुदाहो और कवि सम्मेलन के मजा ले हो। धन्यवाद।